स्टूडियो से भाई जयराम जी के देख रेख में आप लोगन के बीच में हम अपन एगो गीत भेजत बानी, विश्वास बा आप लोगन के पसंद आई। जुल्मी जवानी चढ़ावे बुखार, छोड़ी के बहरा रहे भतार। जुल्मी जवानी चढ़ावे बुखार, छोड़ी के बहरा रहे भतार। पोरे पोरे टी से करही आए भौजी, पोरे पोरे टी से करही आए भौजी, काम नाही करेला दवैया भौजी। लेकिन उन ननद एक लाइन अपने भौजाई से और कहे, मन के मरम हम के कना बताई। ए भौजी जाला नहीं जाड़ा के तनो ओढ़ी रजाई। घर में अकेले बानी लाचार, सुखता तेले बिना अचार। घर में अकेले बानी लाचार, सुखता तेले बिना अचार। मजा लेता मोर पुरुइया भौजी, मजा लेता मोर पुरुइया भौजी, काम नाही करेला दवैया भौजी।
लभवाला सुई। देवरा दुलरुआ बाटे नादान, खटिया बिछावेला रोज खरिहान। अरे देवरा दुलरुआ बाटे नादान, खटिया बिछावेला रोज खरिहान। रही रही उठे मुँह बैया ए भौजी, रही रही उठे मुँह बैया ए भौजी, काम नाही करेला दवैया ए भौजी। और लास्ट में उ ननद अपने भौजाई से कहले बा ए भौजी, आवे ना ओ हाई लेके सुतीला तकियावा। फौजी राम स्वरूप बिना हिले ना खटियावा। अटपट करेला मनवा हमारी, कबरे राखी एके संहार। अटपट मनवा करे हमारी, कबले राखी एके संहार। आगी लगे ऐसन कमैया